administration of this BTR আমি দেখিবলৈ পাইছোঁ যোৱা বছৰ 2024 চনৰ আমাৰ সেপ্টেম্বৰ মাহৰ 30 তাৰিখে অসম চৰকাৰৰ PNRD বিভাগৰ পৰা এটা অৰ্ডাৰ জাৰি কৰিলে regarding the delimitation of the development blocks তাত তেখেতসকলে ডাইৰেক্ট মানে state government or Palopora without having a discussion with the council authority. Directly they have issued the order to the PNRD department. You should do this. Hello, नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ फिनखौसे बयखौ बरायबाय नोंथांमोन जे दिनै भिडिअआ जे नोंथांमोना एसेबाबो जे मोनथिखाबाय थामयाव नायनानै जे दिनै भिडिअआ जोबोद इम्पोर्टेन्ट जागोन आरोखि नोंथांमोन जे दिनै भिडिअआ जे थांनाय दाख्लि बावैसो जे मोनसे जे आर्टिकल 244A बे कार्बि आंलंआव जे होनो थांगासिनो दं आर्टिकल 244A खौ जे हेमन्त बिश्व शर्मा साराबो दा नोंथांमोन जा बे भिडिअआवहाय जे सावरायगोन MLA लरेन्स इस्लारि आरो जे रबिदान नार्जारि जे बिथांमोना बिबुंथि बुंदोंमोन जे नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबाखै जे अब्लासो बुजिगोन जे बे भिडिअखौ मानो लाबोनो गोनां जाखो आर्टिकल 244A खौ जे बिथांमोना मा बिबुंथि होदोंमोन मानि थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जाखो आरो नोंथांमोन जे जोंनि बिटिआरनि जे सिगां समाव जानाय जे जोंनि 6 शेड्युलनि जे गोहो पावर एन्ड फांसनफोरा जे माबायदि अबस्थायाव दं जोंनि जे मा रोखोमाव दङ जोंनि पावर एन्ड फांसनफ्रा माबायदि गोहोआव दं जोंनि CM EM फोराहाय जोंनि लिडारफोराहाय माबायदि गोहोआव दङ दा जोंनि जे डेभेलपमेन्टआ माबायदि जादों दा बेखौ गासिबो भिडिअआव सावरायगोन आरोखि नोंथांमोन दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबदो आरोखि जे अब्लासो जे नोंथांमोना बुजिगोन आरोखि आं भिडिअनि सायाव मा बुंनो सानदों नोंथांमोन जे कार्बि आंलंनि फुरिलाम दंहां कार्बि आंलंनि CM दे बिथांखौबो जे बुंदों बिथांखौबो जे नोंथांमोना सिगांग्रो जे बे सिगांनि भिडिअखौ जे नायनानै लाग्रोबानो जायो आरोखि बेपारी জাহাজৰ মূল নাপাওঁ স্যার কাৰ্বি আংলং সাহিত্য ৰাজ্যৰ ইছ্যুবোৰ সন্দৰ্ভত সব ঠিক আছে এতিয়াতো ৰাজ্যতকৈ বেছি পাই আছে আৰু তুলিৰাম ৰংহাং থাকিলে কেতিয়াবা আৰু কিবা কিবি পাই যাব আৰ্টিকল 244A তুলিৰাম ৰংহাঙে প্ৰধানমন্ত্ৰীক লগ পালে এইটো দাবী দি আছে আৰু সজোৰে দাবী দি আছে হয় নহয় ৰাষ্ট্ৰপতিকো দিছে প্ৰধানমন্ত্ৰীকো দিছে তুলিৰাম ৰংহাঙে একদম 244A দাবী দিয়ে আছে পুৰা আৰু আমিতো আছো এটো হলে ভাল হ'ব না বেয়া হ'ব স্যার কাৰ্বি আংলং ৰাইজৰ কাৰণে কাৰ্বি আংলং ৰাইজৰ কাৰণে ভালেই হ'ব ৰাইজে বিচাৰা মনৰ দাবী এটা जे दाख्लि बावैसो जानानै थांनाय जे रबिराम नार्जारि सार जे 29 नंनि MLA रबिराम नार्जारि सार आरो जे 30 नं MLA जे बिथां लरेन्स इस्लारि जे बिथां दे सानै बिथाङा जे आरो मोजां जे ट्राइबेलफोरनि थाखाय मोनसे जे आसाम एसेम्ब्लियावहाय जे BTC सेक्रेटारियाव जानाय समावहाय जे बुंबाय बिथांमोनहाय जे 6 शेड्युलनि फारसे जे ट्राइबेलफोरनि रैखाथिनि थाखाय ट्राइबेलनि जौगानायनि थाखाय जे ससियेल इकनमिक पावर फांसन ट्राइबेलफोरनि दा नोंथांमोन बेवहाय जे मोनसे खोथा बेरखांदों आरोखि जे रबिराम नार्जारि सार जे बिथां बुंनाय आरोखि मोनसे खोथाया जे बेरखांदों जे नोंथांमोनाहाय जे बेखौहाय एसे खोनासंग्रो आरोखि ससे खोनासंग्रो Just 1 minute please sir 1 minute please মই এতিয়া আসল মুদ্দাত আহিব খুজিছো এতিয়াই আসল মুদ্দা আমাৰ কি কয় বা বিদ্যাশ্ৰী এংলিং ডাঙৰীয়াই কৈছে যে আৰ্টিকল 244A হেতু এপ্লাই কৰিব লাগে বুলি কৈ আছে আই ষ্ট্ৰংলি সাপোৰ্ট হিজ ষ্টেটমেন্ট মই সাপোৰ্ট কৰিছো আৰু তেখেতক যদি দিয়া হয় মুখ দিব লাগিব ইয়াৰ কাৰণে মই দাবী জনাইছো যি নহওক আৰু আমাৰ ৰবীন্দ্ৰ নাৰায়ণ কলিতা ডাঙৰীয়াই দিব কৈছে যে মোৰ পাৱাৰ বিচাৰিছে মোৰ পাৱাৰ দিয়ক ময়ো তেখেতক সন্মান জনাই আকৌ তেখেতৰ ষ্টেটমেণ্টটো মই সাপোৰ্ট দিছোঁ যে মোৰ পাৱাৰ দিয়ক এতিয়া লাষ্টলি মই হেতুকে ক'ব খুজিছোঁ যে ছ'চিঅ' ইকনমিক এণ্ড অলৰাউণ্ড ডেভেলপমেণ্ট ছাবজেক্টটো এইটো जे नोंथांमोना जे भिडिअखौ फुल नायजोबब्लासो मोनसिगोन आरोखि जे आं भिडिअनि सिगाङाव माबा मोनसे जे खोथा जे आर्टिकल 244A नि थाखाय जे मोनसे जे नोंथांमोननो जे मोनथिनो सानदों आरोखि जे आर्टिकल 244A आ मा जे नोंथांमोन बेखौ जे जोंनो ट्राइबेलफोरनो जोंनि बर'फोरनि थाखाय बियो जा बिराद गोनांथार आरोखि बियो दा नोंथांमोन जे थांनाय बावैसो 2020 मायथाइयाव जे बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव दा नोंथांमोन जे बिथांमोना जे सिगां गोबां जे बर' दैदेनगिरिफ्रा जे बुंबाय थादोंमोन नङा होमबा नोंथांमोन जे 6 शेड्युलनि पावर एन्ड फांसनफोरा जे गोमालांजोबबाय जे जों बाङायनायखौ जे डिपार्टमेन्टफोरखौ जों बाङाय जानायखौ जों एसे गोहैलो नुनो मोनदों आरोखि नङा होमबा नोंथांमोन दा बेवहाय जा जों नैबे रबिराम नार्जारि सारा जे बाथ्रा बुंनायाव जों हमदांनो हायो आरोखि रबिराम नार्जारि सार जे बिथां बुंबाय जे 6 शेड्युलनि फारसे ट्राइबेलफोरनि जे ससियेल इकनमिक आरो डेभेलपमेन्टनि फारसे जे बिथाङा जे बुंबाय आरो जे लरेन्स इस्लारि जे बिथाङाबो जे बुंबाय 6 शेड्युलनि ट्राइबेलफोरनि जौगानायनि थाखाय जे बिथाङाबो ट्राइबेल रैखाथिनि थाखाय दा नोंथांमोन बेवहाय जे मोनसे खोथा बेरखांदों आरोखि दे बेखौहाय जे रबिराम नार्जारि सार मिला जे बुंदों आरोखि जे बे मोनसे खोथाखौहाय
दा नोंथांमोन जे बे मोनसे खोथा जे बावैसो सिगां जे जानानै थांनाय जे मोनसे 125 एमेन्डमेन्टनि खामानि जेरै बिटिआर एकर्डनि दफा नोंथांमोन बियो जे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर'फोरखौ जे बिटिआरआव सोसननाय खामानि आरोखि बियो जे गामि दाफामफिननाय जे भिलेज एन्ड काउन्सिल मिउनिसिपाल गासिबो जे दाफामफिननाय जिल्ला पन्सायत जे दाफामनाय दा नोंथांमोन दा बिथां जे सिमा जे फोरमायना होबाय दा सिगांबो नटिफिकेसन मोनखाबाय जोंहा नामा 60टा गामिया जे सेटेलाइट हिसाबै दा फोसावजानाय दङ दासिमबो जे फाइनाल खामानिया जायाखै नोंथांमोन दा बेखौ लानानै दा बे खामानिखौ जे सिगां समावहाय दा नोंथांमोन डाइरेक्ट जे आसाम गभर्नमेन्टआ जे आसाम सरकारा बे खामानि मावनायखौ नुनो मोनदों आरोखि दा बेखौ दे रबिराम नार्जारि सारा जे गोथां रावजों जे सैथोबाबो जे बुंदों आरोखि नोंथांमोन सिगां समाव आरोबाव जे गबिन्द बसुमतारी सारजों आरो मानगोनां जे एसेम्ब्लिनि आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार बिश्व दैमारि सारजों जे खौरांगिरिनि सिगाङाव जे दान्थे बिदान्थे मोनसे जे भिडिअ नुदोंमोन नङा होमबा जे मोनसे जे जोंनि जे जोंहा बिटिआरआ जे 6 सिडुलआ गावनो मोनसे खुंथाइ गोहो दं नङा होमबा नोंथांमोन जे 6 सिडुलनि जे खामानिफोरखौ जे डाइरेक्ट आसाम सरकारा बेखौ मावनो हाया नोंथांमोन जे आसाम सरकारा बेखौ दा थोंजोङै मावनायखौ नुनो मोननानै जे बिश्व दैमारिया सिगां जे नटिफिकेसन जे मोनसे जे खौरां बिजोङाव जे फेसबुकनि पस्टनि गेजेरजों जे मोनसे जे पस्ट होदोंमोन दा नोंथांमोन बे भिडिअखौ आं लिंकआव होगोन आरोखि डिसक्रिपसनाव जे नोंथांमोना थांनानै नायबानो बुजिगोन आरोखि दा नोंथांमोन बे भिडिअआवहाय जे आं बुंनो सानदों आरोखि बेखौल' जे आर्टिकेल 2(4)A नि सायाव आरोखि दा नोंथांमोन दा बेखौ जे रबिराम नार्जारि सारा जे बुंलांबाय आर्टिकेल 2(4)A जे कार्बि आंलंनि कार्बिफोरनो जे होनो थांगासिनो दं नोंथांमोन दा बे आर्टिकेल 2(4)A खौ जोंनो बर'फोरनो नांथारगौ आरोखि जोंनो आर्टिकेल 2(4)A मा दा बेयो जाहैबाय मोनसे जे जोंहा अट'नमास स्टेट जे आसामनि सिङाव अट'नमास स्टेट जे गावहानो गोहो पावार एन्ड फांसन थानाय गासिबो लिडारफोरानो जे सिमा गावनो हारसिं खुंनो हानाय जे पावार थानाय ससियेल इक'नमिक डेभेलपमेन्ट गासिबो बिथिङाव नोंथांमोन जे बियो सोनारो आरोखि जे ट्राइबेलफोरनि बियो मोनसे ट्राइबेल एरियानि बे जौगाखांनाय आरोखि बे मोनसे एमेन्डमेन्ट दे बे आर्टिकेल 2(4)A खौहाय जे एडेट खालामनाय जादोंमोन नोंथांमोन जे इण्डियान कनस्टिटिउसनावहाय दा 1969 बेखौ जे 22nd एमेन्डमेन्ट बुङो आरोखि नोंथांमोन 22nd एमेन्डमेन्ट जे बेखौ बुङो आरोखि जे 1969 जे बेखौ एडेट खालामना होदोंमोन नोंथांमोन जे इण्डियान कनस्टिटिउसनावहाय दा नोंथांमोन जे बेखौ जोंनो नांगोन आरोखि जा लरेन्स इस्लारि सार बिथांमोनाबो जे बेसेन गोसा बुंथि बुंलांदों आरो जे रबिराम नार्जारि सारा जे बेखौ जे बुंलांबाय जे कार्बि आंलंनि कार्बिफोरनो जे आर्टिकेल 2(4)A खौ जे होयोब्ला जोंनो बर'फोरनोबो नांगोन दा बे खोथाखौ बिराद बेसेन गोसा बुंदों आरोखि बिथाङा जे बर'फोरनि थाखाय नोंथांमोन आसाम एसेम्ब्लियाव जे बिथां जे रबिराम नार्जारि बिथां सारा जे बिराद जे ट्राइबेलफोरनि थाखाय जे मोनसे जे आसाम एसेम्ब्लियाव जे बिबुंथि होबाय नोंथांमोनहा जे साननो हागौ दा भिडिअनि गेजेरजों जे सिगां समाव जे जोंनि जे आसाम सरकार डाइरेक्ट ट्राइबेलफोरनि जे ट्राइबेल जे पन्सायत गामि दाफामफिननाय जे खामानि जे सिगाङाव जादोंमोन जे बेफोरखौ डाइरेक्ट थोंजोङै जे मावदोंमोन नोंथांमोन दा बेखौनो बुजियो आरोखि जुदि जोंनो जे बर'फोरनो आर्टिकेल 2(4)A खौ जुदि नांफिनथारगौ आरोखि दा जोंनि 6 सिडुला दा जोंनि बिटिआरनि 6 सिडुला एसे गोहैलो आरोखि दुरबलथा जानायखौ जों नुनो मोनदों आरोखि नोंथांमोन दा नोंथांमोन बेवहाय जे आर्टिकेल 2(4)A आवहाय जे मोनसे जे बिराद गिदिर जे इण्डियानि सरकार इण्डिया जे बे जोंनि इण्डिया गभर्नमेन्टआ डाइरेक्ट बिटिआर सरकारनिफ्राय जे टेक्सखौहाय आजावो आरोखि नोंथांमोन बे जोंनि डेभेलपमेन्ट मोनसे जौगानाय फैयो आरोखि दा जोंनि बिटिआरनि जे टेक्सफोरखौहाय बांसिन जे आसाम सरकारासो आजावनायखौ जों नुनो मोनो नङा होमबा नोंथांमोन दा 6 सिडुलखौ दाफामफिननांगौ आरोखि आर्टिकेल 2(4)A खौ जोंनो नांगौ आरोखि जे बिथां रबिराम नार्जारि सार आरो लरेन्स इस्लारि बिथांमोना जे बेसेन गोसा बिबुंथि बुंलांदों आरोखि जे नोंथांमोना खोनासंफिननानै जे कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदों आरोखि जे आर्टिकेल 2(4)A जोंनो बर'फोरनो नांथारगोन आरोखि মই প্ৰেজেণ্ট কণ্টেক্সত থাকি পেলাই কথাটো ক'ব খুজিছোঁ socio economic and all round development of the 6 scheduled area এইটো যদি আমি সফল কৰিব লাগে there should be a strong and stable government in the 6 scheduled council directly supported by the state and central government otherwise it will not be possible of the 6 scheduled authority to bring about a all-round development in the area, to bring about the socio-economic development in the area. গতিকে সেইটো যদি কৰিব লাগে চেণ্ট্ৰেল আৰু ষ্টেট গভৰ্ণমেণ্টৰ ডাইৰেক্ট ফাইনেন্সিয়েল ছাপৰ্ট পলিটিকেল ছাপৰ্ট দেয়াৰ পজিটিভ এটিচিউডৰ প্ৰয়োজন আছে এতিয়া 6 শিডিউল আমি BTC অঞ্চলত দুটা ৰূপৰ পাইছোঁ 6 শিডিউল from 2003 to 2027 January. প্রথম 6 শিডিউল আমি BTT হিসাবে
2003 চনৰ 10 ফেব্ৰুৱাৰীত পালোঁ আৰু দ্বিতীয় ৰূপৰ যিটো ছিক্স শ্বেডুল 2020 চনৰ 27 জানুৱাৰীত বিটিআৰ চুক্তিৰ দ্বাৰা দি এতিয়া প্ৰথম পৰ্যায়ৰ যিটো ছিক্স শ্বেডুল আছিলে সেই ছিক্স শ্বেডুলৰ পলিটিকেল যিটো ষ্টেটাছ সেই ষ্টেটাছত ক'তবা নহয় ক'তবা আজিৰ যিটো নতুন ৰূপত আমি ছিক্স শ্বেডুল পাইছোঁ কিবা নোহোৱা ক'তবা নহয় ক'তবা কমি যোৱা যেন মোৰ এটা অনুভৱ হয় এইটো হ'ল যে পূৰ্বৰ যিটো ছিক্স শ্বেডুল আছিলে 2003 10 ফেব্ৰুৱাৰী স্বাক্ষৰিত হোৱা ছিক্স শ্বেডুল এৰেঞ্জমেণ্ট তাত আমাৰ স্পষ্ট লিখা আছিলে যে ক্লজ নাম্বাৰ 5.2 chief and deputy chief their status will be equivalent to the cabinet minister of the state and the EM status of the EMs will be the equivalent to the state minister কিন্তু আচৰিত কথা হ'ল যে 2020 চনৰ 27 জানুৱাৰীত হোৱা চুক্তি যিটো বিটিআৰ ইয়াৰ দ্বাৰা দি EM বিলাকৰ ষ্টেটাছ কি অৱস্থাত আছে আমি আজিলৈকে কিন্তু নাজানিলোঁ তেখেতসকলৰ ষ্টেটাছটো কাৰ্টেল কৰা হ'ল এবলিছ কৰা হ'ল কাৰণ CMৰ যিটো আমাৰ চিফ এক্সিকিউটিভ মেম্বাৰৰ ষ্টেটাছটো গভৰ্ণমেণ্টে নতুনকৈ নটিফাইড কৰিলে নটিফাইড কিয় কৰিব লগা হ'ল ডেট মিনছ এইটো এটা এবলিছ হৈছিল যাৰ কাৰণে নতুনকৈ তাতে নটিফিকেশ্যন দিয়াৰ দ্বাৰা দি ভাল ৰাখিব লগা হ'ল কিন্তু ইন দি কেছ অফ ডেপুটি চিফ এণ্ড দি কেছ অফ EM চাইলেণ্ট আজিলৈকে এইটো এটা আমাৰ প্ৰশ্ন হৈ গ'ল যে তেওঁলোকৰ ৰাজ্যিক পৰ্যায়ৰ যিটো ষ্টেটাছ আছিলে যিটো অৰিজিনেল ছিক্স শ্বেডুলত আমি 2003 পাইছিলোঁ সেইটো এতিয়া ভাল আছেনে নাই গভৰ্ণমেণ্টে সেইটো মানে স্পষ্ট কৰিব লাগে যদি নাই আমাক মানে ঘূৰাই দিব লাগে তেতিয়া আমি ভাবিবলৈ ল'ম যে আমি পোৱা ছিক্স শ্বেডুলটো ভেৰি মাছ পাৱাৰফুল আৰু একো এই ছিক্স শ্বেডুলটো দুৰ্বল কৰিবলৈ বিচৰা হোৱা নাই এটা আকৌ মই ক'ব খুজিছোঁ যে টাইম টু টাইম ইণ্টাৰফেৰেঞ্চ ফ্ৰম দি ষ্টেট ব্যুৰ'ক্ৰেটছ আপন দি এডমিনিষ্ট্ৰেশ্যন অফ দিছ বিটিআৰ আমি দেখিবলৈ পাইছোঁ যোৱা বছৰ 2024 চনৰ আমাৰ ছেপ্টেম্বৰ মাহৰ 30 তাৰিখে অসম চৰকাৰৰ PNRD বিভাগৰ পৰা এটা অৰ্ডাৰ জাৰি কৰিলে ৰিগাৰ্ডিং দি ডেলিমিটেশ্যন অফ দি ডেভেলপমেণ্ট ব্লকছ তাত তেখেতসকলে ডাইৰেক্ট মানে ষ্টেট গভৰ্ণমেণ্টৰ ফালৰ পৰা উইদাউট হেভিং এ ডিছকাশ্যন উইথ দি কাউন্সিল অথৰিটি ডাইৰেক্টলি দে হেভ ইছ্যুড দি অৰ্ডাৰ টু দি মানে কি কয় PNRD ডিপাৰ্টমেণ্ট ইউ শুড ডু দিছ সেইটো এটা ডাইৰেক্ট এনক্ৰচমেণ্ট অফ দি পাৱাৰ টু এনক্ৰচমেণ্ট কৰাটো সেইটো আমি ধৰি লৈছোঁ সেইটো হ'ব নালাগিছিল আৰু আগলৈ যাতে নহয় ইয়াৰ কাৰণে মই অনুৰোধ কৰিছোঁ এতিয়া আমাৰ নন ট্ৰাইবেল যি মানুহবিলাকৰ এপ্ৰিহেনশ্যন ৰিগাৰ্ডিং দি পলিটিকেল ৰাইটছ মই ইয়াত ক'ব খুজিছোঁ 2003 যিটো আমি চুক্তি স্বাক্ষৰ কৰিছিলোঁ ছিক্স শ্বেডুল লৈ পেলাই তাত স্পষ্টভাৱে লিখা আছে যে ভাৰতবৰ্ষৰ কোনো প্ৰদেশত কোনো কাউন্সিলত আপোনালোকে দেখা নাপাব য'ত নেকি নন ট্ৰাইবেলসকলৰ কাৰণে পলিটিকেল ৰিজাৰ্ভেশ্যন ৰখা হৈছে কিন্তু আমাৰ BTAD নামেৰে 2003 চনত যিটো চুক্তি স্বাক্ষৰ কৰিছিলোঁ তাত স্পষ্টভাৱে লিখা আছে 5 BTC constituency will be reserved for non-tribal community ভাৰত সংবিধানত তেনেকুৱা কোনো প্ৰভিজনে নাই political reservation is not given to the general community but in our BTAD schedule we have given 5/6 to the non-tribal community and it is laid down in the our echo constitutionally guaranteed so they are very much secured they are provided political rights there should not be apprehension from their community এটো আমি ইয়াৰ কাৰণে ক'ব খুজিছোঁ এতিয়া আহি যাওক সোশিও ইকোনমিক ডেভেলপমেণ্ট এণ্ড অলৰাউণ্ড ডেভেলপমেণ্ট কথা যদি ক'ব লাগে ইয়াত আমি এডুকেশ্যনটো জোৰ দিব লাগিব এডুকেশ্যন যদি জোৰ দিব লাগে মই ক'ব খোজা কথাটো হ'ল যে হোৱাট এবাউট দি মানে প্ৰভিঞ্চিয়েলাইজেশ্যন অফ দি স্কুলছ অলৰেডি আমাৰ বিটিআৰ একৰ্ডত যেটো দেখা পাইছোঁ 6.3 একৰ্ডত বা দোপাত যে প্ৰভিঞ্চিয়েলাইজ কৰা হ'ব কিন্তু এতিয়া আহি দেখা পালোঁ যে প্ৰভিঞ্চিয়েলাইজটো নহ'ল LP ME হাইস্কুল কলেজ থাকি গ'ল আৰু জেনেৰেল পলিচিৰ লগত সেইটো মিক্স আপ কৰি ডিচিশ্যনটো ল'বলৈ যোৱা যেন মোৰ অনুভৱ হয় গতিকে একৰ্ডত যিবিলাক মানে সন্নিৱিষ্ট কৰা হৈছে এগ্ৰি কৰা হৈছে ডেট শ্বুড নট বি ট্ৰিটেড এজ দি মানে জেনেৰেল ছাবজেক্ট
সেইটো জেনেৰেল পলিচিৰ দ্বাৰা দি সেইটো আপুনি ট্ৰিট কৰিব নালাগে একৰ্ডত কমিটমেণ্ট দিয়াটো ইট ইজ মানে চামথিং ভেৰি মাছ স্পেচিয়েল সেইটো একেবাৰে স্পেচিয়েল বস্তু একৰ্ডত যিটো নোহোৱা যেহেতু কৰিব নোৱাৰে জেনেৰেল পলিচিৰ দ্বাৰা দি যেনেকৈ 6th schedule provision cannot be applied to the plains area only it is only for hills area but to resolve the border movement government of India and Assam they have agreed to apply this provision in this primary plains area also নোহোৱা বস্তুটোকে যদি ইয়াত এপ্লাই কৰিব পাৰে through the modification and amendment of the constitution then why not this মানে matter of provincialization policy ঠিক আছে government should why should not the government take this policy government to আমাৰ government to general policy দ্বাৰা দি যদি provincialize আপুনি কৰিব খোজে তেনেহলে আপুনি normsত নপৰিব criteria নপৰিব কিন্তু একৰ্ডৰ দ্বাৰা দি promise কৰা বস্তুটো বিষয়টো আমি জেনেৰেল পলিচিৰ দ্বাৰা দি মিক্স আপ কৰিব নালাগে it should be ঠিক আছে thank you এতিয়া মই just 1 minute please sir 1 minute please মই এতিয়া আসল মুদ্দাত আহিব খুজিছো এতিয়াই আসল মুদ্দা আমাৰ কি কয় বিদ্যাশ্ৰী ইংলিং ডাঙৰীয়াই কৈছে যে আৰ্টিকল 24 ৰে সেইটো এপ্লাই কৰিব লাগে বুলি কৈ আছে আই ষ্ট্ৰংলি সাপোৰ্ট হিজ ষ্টেটমেন্ট মই সাপোৰ্ট কৰিছো আৰু তেখেতক যদি দিয়া হয় মুখ দিব লাগিব ইয়াৰ কাৰণে মই দাবী জনাইছো যি নহওক আৰু আমাৰ ৰবীন্দ্ৰ নাৰায়ণ কলিতা ডাঙৰীয়াই দিব কৈছে যে মোৰ পাৱাৰ বিচাৰিছে মোৰ পাৱাৰ দিয়ক ময়ো তেখেতক সন্মান জনাই আকৌ তেখেতৰ ষ্টেটমেণ্টটো মই সাপোৰ্ট দিছোঁ যে মোৰ পাৱাৰ দিয়ক এতিয়া লাষ্টলি মই সেইটোকে ক'ব খুজিছোঁ যে ছ'চিঅ' ইকনমিক এণ্ড অল ৰাউণ্ড ডেভেলপমেণ্ট ছাবজেক্টটো এইটো